कथे नहीं, कुकुर ह गंगा जाही त पतरी ल कोन चाटी कथे, तुही मन चाटहू रे। हाँ दे, सुरपनखा टूरी ह घलो गुपचुप खाए बर आहे। कोन ला सुरपनखा केहेस रोगहा? ओ कथे रे पठरू हरस का रे? नहीं वो। त कइसे में में करत हस रे? तुमन ला गाँव में कभू देखे नहीं हो, तुमन तो चोरहा ढोरहा हरो तइसे लागत हे। ए बरा ह तो उतर गे तइसे लागथे भाई रे। अउ सोहारी ह घलो उतरहा हो गे हे। अउ ठेठरी ह तो पथरा असन हो गे, चबावत घलो नहीं हे, दांते ह टूट जही मोर। पथरा म कुचर के घोर के पी लूहूं। कथस रे, हमर ममा गाँव में आहे बड़े बड़े ऊंट, हमर ममा गाँव में आहे बड़े बड़े बिलई, हमर ममा गाँव में दू गोड़ वाला कुकरी। सारा भकला, कुकरी के दू गोड़ नहीं रही त चार गोड़ रही रे। कइसे रे टेंगना भकला, आ गे रे तीजा ले रे? त सारा बेटा उंचे रह रे रे। चल बे, एक में खिसिया जात हस, मैं पूछत बस रहे हूँ। अरे, अरे, मैं तो दबा के नदिया बइला दौड़ाएंव भाई ममा गाँव में। हमर ममा गाँव में आहे बड़े बड़े नदिया बइला रे। सारा टेंगना बड़ फेंकथे हस, तभो ले कतना बड़े बड़े रहिस हे। अरे पकलू, 10-10 फीट के नदिया बइला रे, 10-10 फीट के। ते उसने कथस रे, हमर ममा गाँव में आहे बड़े बड़े ऊंट, हमर ममा गाँव में आहे बड़े बड़े बिलई, हमर ममा गाँव में दू गोड़ वाला कुकरी। सारा भकला, कुकरी के दू गोड़ नहीं रही त चार गोड़ रही रे। अरे भाई पकलू, ओला छोड़ यार, ते तोर तीजा कइसे होइस तेला बता। का गोठ ल गोठियाहूं रे पकलू, मोर तो बेइज्जती हो गे तीजा गे रहो त रे भाई। कइसे रे पकलू? मामा घर गे रहो, उहाँ दाई ह कहि दिसे कि टुरा के खटिया ला अलग से बिछा देबे, अउ कथरी के जगह झिल्ली लगाबे। ए टुरा ह खटिया में मूत देथे कहिके। एला कथे घनघोर बेइज्जती। तोला तो ओतनी बस कहिस, मोला का कहिस का बतावंव रे भाई। बता ना बे, का कहिस रे? मामा के खोली में गे रहो भाई, 10 रुपया मांगहूं कहिके। उहाँ मामी ह तको रहिस, मामा ला कहत रहिस कि एला पइसा मत देवे, लइका ह तो सकल से ही मोला चोरहा लागथे। त चोरहा ला चोरहा नहीं कही त का कही रे? काकर घर बरा सोहारी बनत हे यार, अब्बड़ महर महर करत हे। सारा जी छुट्टा तोर तो नाक में सबो महर महर करत रथे। ए सारा भकला ला कुछु कहना च बेकार हे भाई। हाँ यार टेंगना, अब्बड़ हदराहा सन करथस एक आध घाव ते हा। त हदराहा काबर कहत हस बे? महर महर करत हे त महर महर करत हे कि हाँ। 2 साल हो गे यार बरा सोहारी खाए, स्वाद तको भुला गे हों मैं तो। 2 साल ले तोला कोन रोके रहिस बे मत खा कहिके? अबे डॉक्टर ह परहेज करे ल कहे रहिस रे। वइसे बरा सोहारी खाए के मन तो महूं करत हे। चल ना गली में घूम के आबो, पता चल जही काकर घर पितर मन आथे ह। कभू ददा पुरखा में बरा सोहारी नी खा हस ते ह, ते कुकुर असन गली गली घूमबे। ओकर ले अच्छा त मैं घर के मन ल पूछ लूं काकरो घर पितर नेवता परे हे का कहिके। दू कौरा भात खाए बर साले ललचाहा मन ह गली गली जी छुट्टा असन घूमही। त ते काय संगवारी हरस बे, हमर मन संग संग देल नी आ सकस? अउ नी तो का, धिक्कार हे यार तोर संगवारी हे बस ते ह हमर मन के। उसने मत कर, सारा चेपटा आहूं ले तुहर मन संग। लेकिन सारा हो तुमन कभी बाप पुरखा में बरा सोहारी नी खा हो तइसे करत हवो। ओ कथे नहीं, कुकुर ह गंगा जाही त पतरी ल कोन चाटी कथे, तुही मन चाटहू रे। का कहिस रे पकलू? अरे मैं तो तुहर मन के तारीफ करत रहूं। भइगे, भइगे, रहन दे, तोर तारीफ ल नी लागे। ए ओ दाई, कहाँ हस वो? ऐ, का होगे बेटा पकलू? ते काबर बोरोर बोरोर चिल्लावत हस? ओ काकरो घर पितर नेवता परे हे कि पूछत रहेंव वो। काबर टूरा? नेवता परे हे कि नी परे तेला बता, बर पीपर मत कर। रोगहा नहीं पूछ नी सकों, काबर का पूछत हस तेला? अब वो अब्बड़ दिन होगे बरा सोहारी खाए नहीं हे त मन लागत हे, तेकर सेती पूछत रहेंव काकर घर नेवता परे हे कहिके। वाह, तीजा के दिन घर में बने रहिथे कोटना में जइसे, अउ बरा सोहारी खाए भात हे। बताना हे त बता दाई, नहीं त मैं जावत हूँ। भकनन घर परे हे रे पितर नेवता। ले तो दाई मैं जावत हूँ। वही भाई टेंगना पकलू आवत हे। पकलू ह पता लगा डरिस तइसे लागथे काकर घर पितर नेवता परे हे तेकर। हाँ, सारा मन तुहर मन के सेती मैं दू चार गारी घर ले सुन के आवत हूँ। दाई ह मोला घर में बखानत रहिस के घर में बनिस त खवासी नहीं अइसे अउ पितर नेवता पूछत हस करके। ले ना यार, हमर मन बर अतना नहीं कर सकस। हाँ यार, तही हमर मिठलबरा संगवारी हरस। संगवारी नहीं रे, हमर भाई हरे पकलू ह भाई। चल भाई, आज के व्यवस्था होगे, बिक्कट मजा आही रे। ए टूरा ह बताही तभे जाबे काकर घर नेवता परे हे तेल ला। सारा हो भकनन घर परे हे, चलो चलो। चल ना, चल ना, ए भाई रे, चल ना, चल ना, हाँ, बरा सोहारी खाबो रे, अउ पीबो खीर ला सुपुर सुपुर। कोन हवा, कोन हाबो कनी का घर में? कइसे कोनो चिंव चाव नी करत रे टेंगना, गलत जगह आ गे हन तइसे लागथे। नहीं, नहीं भाई, हमन एकदम सही जगह हन, इही हरे भकनन के घर ह। आज के बरा सोहारी फेर गए तइसे लागथे यार। शुभ शुभ बोल ना यार टेंगना, कइसे कइसे गोठियाथस तहू ह। कोनो नहीं निकलत तौ का कहूँ। ए, कोन हरा गुड्डू तुमन ह? मैं हरवो, मैं ह। छेरी पठरू हरस का रे? नहीं वो। त कइसे में में करत हस रे? तुमन ला गाँव में कभू देखे नहीं हो, तुमन तो चोरहा ढोरहा हरो तइसे लागत हे। नहीं वो, हमन इही गाँव के हरन। त काकर लइका हरो गुड्डू? अपन अपन दाई ददा के। पूरा नहीं तो, मैं पूछत हूँ, तुम्हार दाई ददा का नाम हे? हमर घर दाई किहिस भकनन घर पितर नेवता परे हे कि तेकर सेती आ हन। तुमन ला खाना नहीं देना है तो मत देव भाई, चोरहा ढोरहा कहाथो बिना मतलब के। अबे उसने मत कह नहीं त खाय नहीं दिही रे, बरा सोहारी आज के चूक जही। हाँ यार पकलू, उसने मत कह ना तहूँ हा। ओदे टूरा थोड़ा थोड़ा चिन्हारी आवत हे पकलू कहाथे ते ह, अपन दाई असन दिखत हे। आव आव गुड्डू, बैठो बैठो। हाँ काकी हाँ, हमन बैठत हन, ले ते खाना ला आन। ए दे रे मजा आ जही रे, आज तो बरा सोहारी खाबो भाई। कैसे अब्बड़ देर होगे यार, पतरी बस ला पोरस दे, आधा घंटा होगे। हमन पछुआ गेन तइसे लागथे यार भकला। बरा सोहारी सिरा गे तइसे लागथे रे पकलू। ले गुड्डू हो। आय? बरा सोहारी नी बनाहो का वो? तुमन पाछू आहो त तुहर मन बर नी बाचिस बेटा। ए दे रे मोर शक सही रिहिस सारा ला। अउ खीर घलो नी बाचे हे वो। खीर ला तो बिलई जुठार दिस। सारा बिलई ह मिलही त नंगत ले कुटहूं। कल्लई होगे रे। तुमन कहू त तीजा के बरा सोहारी मन बाचे हे, देव गुड्डू? हाँ दे। सारा ला कम से कम रोटी खाय ला त मिलही। हाँ यार टेंगना, सही कहत हस। ए ले गुड्डू। ए बरा ह तो उतर गे तइसे लागथे भाई रे। अउ सोहारी ह घलो उतरहा होगे हे। अउ ठेठरी ह तो पथरा असन होगे, चबावत घलो नइ हे, दांते ह टूट जही मोर। पथरा म कुचर के घोर के पी लूहू। ए रोटी मन ला लेग जाबो काकी, हमन ला नी सुहावत हे तोर रोटी ह। फोकट आहन तइसे लागथे यार। तुही मन तो बरा सोहारी, बरा सोहारी कहत रहे हो। ए ले खाव अब उतरहा बरा सोहारी अउ पथरा असन ठेठरी ला। दार भात अउ चना आलू के साग ला दे काकी, जल्दी हमन खा के जाबो भई के। ए ले गुड्डू, चना साग घलो उतरहा लागत हे। काली रात सिवार के हरे गुड्डू। सब्बो के सब्बो आन दिन के हरे। भइगे, भइगे काकी, हमन जावत हन दार भात ला खा के। अगा भैया, 10 रुपया ला गुपचुप के प्लेट ह कतना रुपया म आथे? 10 रुपया प्लेट हे त 10 रुपया म आही का रे। भैया, एक प्लेट गुपचुप दे तो। वहाँ दे सुरपनखा टूरी घलो गुपचुप खाए बर आहे। कोन ला सुरपनखा केहेस रोगहा? ए टूरा ह रावण के बहिनी के नाम पूछिस, तेकर सेती सुरपनखा केहेंव। स्कूल में भारी डींग मारत रहेस कि मैं ह रानी हरों, रानी हरों कहिके, एकर गुपचुप वाला कर एकदम कटोरी ला भिखारी असन धर के खड़े हस। ए रोगहा मन हमन ला गुपचुप खाय नी दे, भइगे भैया, मैं जावत हूँ। हमर मन संग कोनो टक्कर नहीं ले सके, कैसे यार पकलू? हाँ, हाँ, सही कहत हस। एके झन बैठ के का सोचत हस टेंगना? अबे का बताओं, मोर समुंदर जैसे दिमाग में अब्बड़ लहरा उठत हे। देख संभाल के रख, नहीं तो यही लहरा में तोर दिमाग बहा जाही। तेह मोर संग बिना मतलब के मत लाग रे सारा। अबे ओकर केहे के मतलब के समझ न, ओकर मन में का चलत हे, सवाल चलत हे। वाह भाई पकलू, तेही मोर मन के बात ल समझ सकत हस। त का सवाल चलत तेला बताबे, किसने कहत रहे लहरा चलत, लहरा चलत कहिके? मोला ये बताओ तुमन हा कि पितर पाख के दिन ह चलत हे, ओला त हमू मन जानत हन टेंगना। अरे बात ल पहले सुन ले, लप ले मारे वाला काम ज्यादा चलथे तोर। ले न त बता न त तिही ह जल्दी। पितर पाख के दिन म पूजा पाठ करे के समय बरा पूड़ी ल काबर चिमकथे यार? अबे चिमके नहीं रे, नानचुन भोग लगाए बर टोरथे। बा, मैं त कहत रहेंव चिमकत होही। ले भाई, तो समंदर जैसे दिमाग के लहरा संभाल के रख। अउ संगवारी मन ल बता दे कि आज के वीडियो यहीं तक हरे। हाँ, तो संगवारी मन, आज की वीडियो यहीं समाप्त करत हन हमन। संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक दो, ताकि सबसे पहले वीडियो आप मन ला मिले। अउ हाँ संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से हरो तेला कमेंट करके जरूर बताओ, कौन से जिला से हरो, कौन से गांव से, कौन से शहर से। त आप मन से मिलबो हमन ह अगले वीडियो में।